इकट्ठा हो के नकिया कटाई, जगवा में दिहली नकिया कटाई। आप लोगन के मालूम बा लक्ष्मण जी सुपर्णखा का नकिया कनवा काट ले रहे, लेकिन अगर वास्तव में वो दोषी रहा तो खाली नकिया कनवा कटले के कौन जो था जान से मार सकत हले और भी अंग भंग कर सकत हले, लेकिन नाक कान काहे खातिर कटले रहले ई नाग लोक से कथा बा। अरे से सनाग ले अइले सु घर दुलही, सुघर दुलहिनिया हो सुघर दुलहिनिया, से सनाग ले अइले सु घर दुलही। रहली चंद्र बदनिया, खुशहाली में दिनवा बीत, जाहिया से होई गईला दोनों का मिलानिया, से सना गले गईला सु घर दुलहिनिया। शेषनाग जी का दुल्हन आ गई और बड़े प्रेम से आनंद के साथ जिंदगी बीतत हल। कुछ समय के बाद एक बार शेषनाग के दिल में आई शिव जी के आराधना करे खातिर, लेकिन अपन नाग लोग छोड़ के कैलाश पर्वत पर चल गई बन। तब भइल का महाराज आरे शेषनाग गईले रामा, आरे गिरी कायला सावा पे, शिवाजी का जाना लगा कुछ दिन बीती हो गई ना मोही अयला सवा हो मोही अयला सवा। अरे राम घरा शेषनाग जी कैलाश पर्वत पर कुछ दिन तपस्या में लाग गए बने, लेकिन घरे दुल्हन अकेले बारी और उनके घर पर अच्छा नहीं लगा था। लेकिन घर सुनसान पौले पर वह नाग लोग करत का बने महाराज, बिना सैया के भावनावा भावे नहीं, बिना सैया के भावनावा भावे नहीं। भावे नहीं हो भावे नहीं, भावे नहीं हो भावे नहीं, बिना सैया के भावनावा भावे नहीं। कर कचहरी ना गया के नागिन के मन भाई, कर कचहरी ना गया के नागिन के मन भाई। संबर नाग से
गई यापन प्रेम बढ़ाई माटी कई देवली धारा भावे नहीं माटी होई गई न धारा भावे नहीं शेषनाग के न रहने परे घर सुन पौले परे तमाम लोग या के कचहरी लगावत हैं। आखिरकार धीरे धीरे एक समय ऐसा आई कि संबरनाग से और शेषनाग के जो पत्नी रहली चंद्रतारा वो दोनों में प्रेम हो गई बा। घर में रोज रंग रलिया मनावे उनकर पिया शिव के धनवा लगावे घर में रोज रंग रलिया मनावे। लेकिन शेषनाग के दोस्त रहना राजा प्रताप भानु एक बार उनके दिल में आई और चली तनी अपने मीता से भेंट कैले तो कैले का महाराज दिल में जागल मीते के बीतिया दिल में जागल मीते के बीतिया दर्शन खाती नाग लोकवा में आवे घर में रोज रंग रलिया मनावे। लेकिन जौने समय में राजा प्रताप भानु आज के शेषनाग के घरे पहुंचल बने वो समय में संबरनाग और चंद्रतारा ये दोनों घरवे में रहना और ये राजा जी कुछ ऐसा चीज देख गई लेकिन के नीक नहीं लागल बा। सगरो करनी प्रताप भानु देखल चढ़ल बरौनी मारे खातिर धावे घर में रोज रंग रलिया राजा प्रताप भानु जब घर के अंदर निगाह डरले बाड़े चंद्रतारा के और संबर के जब देख गई बाड़े कुछ गलत ढंग से बड़ा गुस्सा लागल कि हमारे मीते के साथ ही बड़ा भारी धोखा कैले बा और राजा प्रताप भानु संबर के मारे खातिर वहां चल दे बाड़े। लेकिन संबर मायावी रहले के नाते से और तुरंत अदृश्य हो गई बा अपन भेष गायब करके वहां से भाग गई बा। अरे भेसवा छिपा के हो न गावा चलल पराई भेसवा छिपा के हो न गावा चलल पराई राजा प्रताप भानु गईल कसम के खाई राजा प्रताप भानु कसम गईल खाई मोरे हाथ से हो तुमके केहू न बचाई मोरे हाथ से तुमके केहू न बचाई रानी चंद्रतारा राजा के हाथ पिटाई राजा प्रताप भानु से बर्दाश्त नहीं भइल अपने मितवा के बेइज्जती संबर के मारे चलना लेकिन जान से मार दे लेकिन तो भेष बदल के अपन भाग गई बा। लेकिन चंद्रतारा के दो चार कोड़ा लगा के समझा बुझा के
और वहां से प्रताप भानु चल देले बाना और यार होत काबा महाराज। अरे शेषनाग कह वही समय पर पूरा भइल भजनिया, पूरा भइल भजनिया। अपने घर में जाके पहुंचे, ओपा भवन में रहली उनका दुल्हनिया, शेषनाग ले गइल सुंदर दुल्हनिया। शेषनाग का तपस्या पूरा भइल बा, अपने घरे जाके पहुंचा तने और चंद्रतारा के जब मालूम हो गए कि हमार पति आवत है, और ओकरे बाद जाके कोप भवन में अपन कई वाला दशा बना ले बा। और शेषनाग जी जब पहुंचल बाटे अपने दुल्हन के पास, तो भइल का महाराज, कवाने करनवाए रानी मुहावा, तो भी गइले हो रामा मुहावा, तो भी लाइले। अरे रामा नयना से ढूरा तारनी रणेरा। जब शेषनाग जी अपने दुल्हन से कहले बने तो चंद्रतारा जवाब का देने वाली, महाराज तुहारो संहति हो कैला मोरा, पूरा गतिया स्वामी मोरा, पूरा गतिया गो। तुहारो स्वामी कैले पूरा गतिया, स्वामी कैले पूरा गतिया। आय राम दिहल मोरई जा बिगाड़ी। चंद्रतारा उल्टा केस लगा देले बाड़ी कि तोहार मितवा जौन प्रताप भानु बाणे हमारे साथ जौन कुछ खेला उल्टा सीधा करे के रहल कई के चली गई बाणे। लेकिन इतना बतिया जब शेषनाग सुन ले बाणे तो बर्दाश्त नहीं भइल, कहले अब्बा चाहता नहीं, आज तक तो हमारू दोस्ती रखले रहल, लेकिन आज हमार दुश्मनी देखी। अगर ये बात सच बा तो के जान से मार दे, नहीं अगर हमें तोहार गलती होई तो फिर एक दंड तोहके जरूर मिली। आरे रोई रोई कहले बारी, आरे बारी दुल्हनिया हो चली दिहल लेके तिरिया कमानिया हो चली दिहल। चली दिहल हराम, चली दिहल हो चली दिहल लेके तिरिया कमानिया हो चली दिहल। अबले तो देखले रहले हमरो मिताई, अबले तो देखले रहले हमरो मिताई। आज उसे देख ली है मोरा दुश्मनिया हो चली दिहल लेके तिरिया कमानिया हो चली दिहल। लेकिन शेषनाग जी जब जाके राजा प्रताप भानु के यहाँ पहुंचल बना, प्रताप भानु जितना जितना बात कर सही सही सब बात शेषनाग से बता दे बना। सही सही बतिया राजा दी गल बताई,
नकिया कटवली मीता तोरा दुल्हनिया हो चली दिहन लेके तिरिया कमनिया हो चली दिहन। सारा बात राजा प्रताप भानु शेषनाग के बता देले बना और वहां से शेषनाग जब वापिस भइल बना तो एक दंड चंद्र तारा के जरूर मिली और यह हरिया चंद्र तारा जान गई कि जब हमारे स्वामी जाता ना राजा प्रताप भानु के पास तो बात छिपल नहीं रही और बाती का जानकारी हो जाई और हमके जान से मार दी है या नाते उनके मरले से पहले बढ़िया बा हम मर जाई और मित घर से आ जाई है आभेदा खुली जाई मुके दी है जान वहां से मार। मुके दी है जान वहां से मार मुके दी है जान वहां से मार मुके दी है जान वहां से पत्थरा पयापन सिरवा पटकी पटाकी के पत्थरा पयापन कपड़ा पटकी पटाकी के पत्थरा पयापन कपड़ा पटकी पटकी के की दिहली बारी जाना हो निकार। अरे दिहले बारी जाना हो निकार दिहले बारी जाना हो निकार दिहले बारी जाना हो निकार। शेषनाग के अइले के पहले चंद्र तारा अपन सिर पत्थर पर पटक पटक के अपन जान दे देले बा लेकिन शेषनाग जब आई बन आई तमाशा देखना तो कहना संसार में हमार नाक कटा देले बा बड़ा हमारा लागल शेषनाग के और जैसा हमार नाक कटौले बा चाहे जब हमके मौका मिली चाहे जवने जन्म में मौका मिली एकर नाक जरूर हम काटब। अरे देहली कटाई हो आ देहली कटाई जागवा में नाक मोर दिहली कटाई। त्रेता में शेष लक्ष्मण भइल त्रेता में शेष लक्ष्मण भइल सुपना खा होई के सुरपण खा हो के नकिया कटाई जगवा में दिहली नकिया कटाई। वह चंद्र तारा सुरपणखा भैली और शेष जी लक्ष्मण भैना अपने प्रण के अनुसार सुरपणखा का नाक कान काट लेना और राजा प्रताप भानु रावण के रूप में आइले जो संबर नाग रहले विद्युत जिह्वा के रूप में आइल बने। सुरपणखा के शादी विद्युत जिह्वा के साथ भइले के बाद भी रावण के बहनोई बनले के बाद भी अपने प्रण के अनुसार राजा प्रताप भानु रावण के रूप में और विद्युत जिह्वा के जान से मार देना अपन कसम पूरा कैल।
प्रताप भानु भैल रामर जी जाके करे बधनिया, जी जाके करे बधनिया। अरे सांबर विद्युत जिहवा भैल, सांबर विद्युत जिहवा भैल।